तुम्हर भौजी 1 लाख रुपए के साड़ी लेथे, काबर कि कोरबा के दुकान म मात्र 30 रुपए से होलसेल म साड़ी मिलत हे। तो अगर आप मन ला भी बिजनेस करना हे या शादी बर लेन देन के साड़ी चाहिए, तो ये जगह आप मन बर बेस्ट हे। तो चला आप मन ला लेके चलथंव कोरबा के प्रिंसी ट्रेडिंग कंपनी म, जहाँ सबसे पहले मैडम मोला मात्र 30 रुपए वाला साड़ी दिखाइस, जो कि 300 रुपए ले कम नहीं लगत रहिस। फिर हमन देखेन 55 वाला साड़ी और फिर 65 वाला, जेकर क्वालिटी देख के आप मन के दिल खुश हो जाही। अउ थोड़ा ऊपर जिहा तो 100 रुपए वाला, 120 रुपए वाला, 145, 200, 250 रुपए वाला साड़ी घलो मिलही। अउ ये सभी साड़ी आप मन ला होलसेल रेट म मिलने वाला हे, जो कि पूरा मार्केट म और कहीं नहीं मिले। अउ थोड़ा प्रीमियम जिहा तो 415 रुपए म सिल्क साड़ी मिलही, जेकर क्वालिटी बहुत ही जबरदस्त हे, जैसे कि आप मन देख सकथा। बाकी यहाँ आप मन ला 455, 500, 1000 रुपए म भी साड़ी देखे बर मिलही। यहाँ आप मन ला लहंगा घलो मिल जाही, जेला पहिन के हमन कतना खूबसूरत दिखत हन, कमेंट करके बतइहा। तो अगर आप मन ला भी बिजनेस करना हे या फिर शादी के लेन देन बर साड़ी चाहिए, तो ये जगह आप मन बर बेस्ट हे, जहाँ आप मन ला बनारसी म डोला पटोला, साटिन, दुल्हन लहंगा, लाचा, टावेल, शर्ट पैंट, वो भी सूटकेस के साथ म, अउ गमछा, लुंगी, ब्लाउज, कंबल सभी होलसेल रेट म एक ही छत के नीचे मिलने वाला हे। संगवारी हो, हमन तो सामान पैक करके जात हन। अगर आप मन ला भी सामान लेना हे तो एमन के नंबर स्क्रीन म दे हे, आप मन कॉल कर सकथा। एमन के होलसेल दुकान के पता हे कोरबा के पुराना बस स्टैंड के पास गौरी शंकर मंदिर के बगल से जो गली गे हे ओमा। और अगर आप मन रिटेल म सामान लेना चाहत हा तो एमन के दूसरा दुकान हे श्री कृष्णा गारमेंट, जहाँ आप मन ला लइका, लेडीज, जेंट्स सभी के कपड़ा रिटेल म मिल जाही, जेकर पता हे कोरबा के मेन रोड म। बाकी संगवारी हो, स्क्रीन म दोनों के नंबर दे हे, आप मन एमन ला कॉल कर सकथा। बाकी मिलबो अगला वीडियो म। जय जोहार छत्तीसगढ़, बाय।